रतो दिरो में बे कश्मीरियन सां यकजहतीअ जे इज़हार लाइ रैली कढी वई आहे। अब्दुल हफ़ीज़ जी रिपोर्ट मुताबिक़ तालका एजुकेशन ऑफिसर मेल फीमेल प्राइमरी रतो दिरो तरफ़ां स्कूलनि जे उस्तादनि ऐं शागिर्दनि कश्मीरी अवाम ते भारतीय ज़ुल्म बर्बरबित ख़िलाफ़ कारो ॾींहुं मिलाइण जे सिलसिले में गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल नंबर 2 खां तालका एजुकेशन ऑफिसर अब्दुल रशीद चांडियो, मेल फीमेल तुराब अली अबड़ो, HM नंबर 2 अमानुल्ला घांगरो, अब्दुल गनी चन्ना, सजाद अली सोलंगी ऐं अब्दुल सत्तार नोनारीअ जी अॻवानीअ में रैली कढी वई आहे, जंहिंमें वॾे अंग में उस्तादनि, शागिर्दनि ऐं शेरनि शिरकत कई आहे। मुज़ाहिरीन जे हथनि में कश्मीरी मुसलमाननि जी हिमायत में लिखियल नारनि जा पम्फलेट ऐं पेन फ्लैक्स हुआ, जेके कश्मीर बनेगा पाकिस्तान जा नारा हणी रहिया हुआ। रैली शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदे जनरल बस स्टैंड ते पहुती, जिते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त कश्मीरी भाइरनि सां इज़हार यकजहतीअ लाइ कारो ॾींहुं मल्हायो पियो वञे। कश्मीरियुनि जा दिलि पाकिस्तान जी मोहबत सां सरशार आहिनि। भारतीय ज़ुल्मनि सां मज़लूम कश्मीरियुनि जा हौसला घटिजी नथा सघजनि। कश्मीरी पाकिस्तान जो अटूट हिसो आहिनि। हुननि चयो त कश्मीर जी वादी जन्नत नज़ीर आहे, पर भारत जे ज़ुल्मनि सबबि कश्मीर जी वादी कश्मीरियुनि लाइ क़ैद खाने जो सबबु बणिजी रही आहे। असीं वेंदासीं उते जिते जी हर ख़बर ख़ामोश थी वेंदी आहे ऐं ॾेखारींदासीं उहो जेको तव्हांजी नज़रुनि खां रहे थो ओझल। पहुचंदासीं असां सिंध सूबे जी हर कुंड कुड़छ में। पहुचाईंदासीं अवां जो आवाज़ आला इवाननि ताईं। जेकॾहिं अवां बि अवाम जो सहारो अख़बार ऐं वेब टीवीअ जो हिसो बणजणु चाहियो था त राब्तो करियो 0305 3155 608।